मैं कृष्ण कुमार साहू आज आप मन ला चिंता के बारे म कविता सुनात हौं भैया, त ध्यान लगा के सुनिहा। चिंता झन कर, संसो झन कर, चिंता झन कर, संसो झन कर, बिगड़ी बनाही राम सुमर, राम सुमर। चिंता झन कर, संसो झन कर, बिगड़ी बनाही राम सुमर, राम सुमर। चिंता के आगी भीतरी जलाथे, चिंता के आगी भीतरी जलाथे, अउ खिले चेहरा तोर मुरझाथे, खिले चेहरा तोर मुरझाथे। अउ खुवार होवय धीरे धीरे तन, खुवार होवय धीरे धीरे तन। चिंता झन कर, संसो झन कर, बिगड़ी बनाही राम, राम सुमर। भैया, अपन काम म लगे रहो, चिंता मत करत रहो, अपन मन के तोर चिंता खतम हो जाही। बस भगवान के भरोसा करत रहो अउ अपन काम ला करत रहो। चिंता करबे नइ आय कुछु हाथे, चिंता करबे नइ आय कुछु हाथे, करम करबे तभे मकसद ला पाबे, करम करबे तभे मकसद ला पाबे। मन म चिंता के बीज बो झन, मन म चिंता के बीज बो झन, चिंता झन कर, संसो झन कर, अउ बिगड़ी बनाही राम, राम सुमर, राम सुमर। त ए तो होइस चिंता के बारे म कविता भैया। कइसे लगिस, कमेंट करके बताहा। राम राम।